धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे, लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गुर, लहू ले महंगी तेल गुर, डाकू भइगे बैपारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। आज के ये हमर पारिवारिक जोहार भेंट के उपसंहार में पहुंचत हन। आखिरी कड़ी में, अंतिम कड़ी में आ गे हे। आज के ये निरंतर सतत चलने वाला आयोजन हे अउ हमन निरंतर ये आयोजन ला करत रहिबो। लेकिन आज के ये कार्यक्रम के उपसंहार करे बर मैं अंतिम वक्ता के रूप में हमर जाबाज सेनानी की जय। अरे आ ना गा गुरुजी, कोन यही बोकरा भात खोजत तुमन घुमत हो? कभी दार भात ला भी खा के देखो। ये सब विचार आज तक देवत आए हैं हम लोग। तो प्रसादी, जोहार भैया, प्रसादी कतेक बेर हे? तो प्रसादी पहिली पा लेतेन। हमर चार्टर्ड अकाउंटेंट तो रंग रोगन में ओसो कस दिखत हे। काकी के हमेशा आशीर्वाद मिलथे। डॉक्टर मीरा बघेल जी आए हुए हैं हमर बीच में, जोरदार ताली से स्वागत हमर डॉक्टर काकी मन के। धन्यवाद। कका तीर जाबे तो 500, 1000 में अटका देथे। महतारी समझथे बात ला। खुशी के बात हे कि हमर छोटे बहिनी डॉक्टर सांत्वना ठाकुर जी हमर बीच में उपस्थित हे। अउ बड़े बात हे, ताली पहली बजा दो। चलो, आगे के हमर बहिनी ला, एकर बाद सम्मान देके हमर स्वागत करो ताली से। जोरदार ताली से स्वागत करो। एकरे मन के आशीर्वाद से मोर बाई घलो देखत हे, मोर नाम ला नइ लेवत हे। आज हमन 97 दिन जेल में रहेन, तो कहीं न कहीं ओकरो बहुत महत्वपूर्ण भूमिका हे। भैया, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो नेता भाई अमित बघेल जी, संयोजक भाई गिरधर साहू जी, हमर सदस्यता प्रभारी अउ सब भाई मन ला उम्र में सबसे बड़े होए के नाते मोर अधिकार हे, सबके नाम लुहूं तो उही बात। सब ला आशीर्वाद देवत हंव, प्रणाम करत हंव। मोर बहू मन ला, बेटी मन ला, बहिनी मन ला, मोर दाई बहिनी, जतका जेन ला मैं नइ चिन्हेंव, अउ छत्तीसगढ़िया भाई, आज के पारिवारिक कार्यक्रम में हमन छत्तीसगढ़ महतारी के चरण वंदना बर खड़े हन, बइठे हन, जुड़े हन, वो सब के मैं प्रणाम करत हंव। परदेस ले परदेसी मन आवत हे, अपन धरम संस्कृति सिखावत हे। नंदावत हे तइहा दिन के चिन्हा, का गोठियावंव, जग म हांसी लाज म धरम गिनहा। जोहार, जय छत्तीसगढ़। ये जो भाव है, हमन ला अपन भावुकता के भाव ले एक ठन ऊपर उठ के चले बर हे। काबर कि अगर आजादी दिलाना हे हमर छत्तीसगढ़ महतारी ला, तो हमन के भावुकता के भाव, घर संसार चलाए के भाव और एक पाले पोसे के भाव ले एक ठन ऊपर उठ के सोचे बर हे। काबर कि हर भाव के अपन एक अलग महत्व हे और अगर थोड़े से हमन ओकर ले ऊपर उठ के सोचबो, तो हो सके तो कल जाके एकर बहुत अच्छा परिणाम। जय जोहार। मोला तो समझ नहीं आवत मैं का बोलँव। मैं कभी इसने माइक के सामने आए नहीं हूँ, बोले नहीं हूँ, तभो ले मैं थोड़ा बहुत प्रयास करथँव। काम करत हे, बहुत गर्व होथे एकर मन के काम करे से। ये जो छत्तीसगढ़ के सेवा के काम करत हे, बहुत गौरवान्वित महसूस करथँव अउ उम्मीद करथँव कि ये मन ह बिना डर अउ बिना ये आगे बढ़े अउ ये अपन काम ला आगे बढ़ावत रहे। कई रोड़ा आथे रास्ता में, कई झन अपने बीच के आदमी मन भी खिलाफ बोले के भी ये करथे कई बार। तो हमन ला ये सब ला ये करते हुए अपन काम ला आगे बढ़ाना है और हम हमेशा साथ देबो। आज 2 दिन होगे, आज 3 दिन होगे, 3 दिन गुजरे ना पाए, सांझ होवे अउ जतका झन भैया मन के फोन में फोन लगा, भैया पक्का काली हो जाही ना जमानत? डर लगे, उमर जाथे पापा के, अउ चार प्रकार के, पांच प्रकार के दवाई खाथे, कहीं कुछ परेशानी मत हो जाए। फोन करे। मा 3 अप्रैल के जबान लौठी रैली के आयोजन हमर कोरबा जिला मा आप मन के सब सहयोग से हमन करत हन। आप मन सब भाई बंधु मन, दीदी बहनी मन, सब सादर आमंत्रित ह। बोले नहीं हूँ, ये पहली बार है। सब झन ला जय जोहार, दीदी मन ला, भाई मन ला प्रणाम। छत्तीसगढ़ महतारी। पदाधिकारी मन, अउ आज ये बोहरही के ये सामाजिक मीटिंग में उपस्थित हमर बड़े भैया राम गुलाम जी, हमर बड़े भैया राम कुमार चौधरी जी, अउ मैं बहुत सारे साथी मन संग काम करे हूँ। अजय यादव संग तो राजनीतिक दल में भी रहे ना, ताराचंद साहू जी के साथ में। तो तमाम सारे साथी मन जुड़ियाए हन इहाँ। अउ अच्छा ये चलत हे। जब मैं राजनीतिक दल में रहेंव, मंच में, त मोर ये कहना रहय कि मोर कंठ में सरस्वती विराजमान नहीं है, मोर महतारी साक्षात सरस्वती है। मोर महतारी से मैं आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ कि वो अपन ससुर के भी आजादी के लड़ाई ल देखे, अउ अपन बेटा के भी आजादी के लड़ाई ल देखत हे, अउ सौभाग्य हे मोर महतारी के कि अपन नाती ला भी जेल जात देखत हे। अउ उही, मैं उही मेर माइक ला लाना। जय छत्तीसगढ़ महतारी की। मैं सब क्रांति सेना मन ला, मोर बेटा मन ला मैं आशीर्वाद देवत हूँ कि सब आगे बढ़ो, सब तुंहर छत्तीसगढ़ महतारी ला आजाद करो। आगे तुमन ला, मैं हा एक ठन बात ला बार बार घोरत हूँ, अउ वो मोर सपना हे, अउ वो मोर चिंतन हे, अउ मोला बोले के अधिकार हे। जेन रूप में छत्तीसगढ़िया मन ला हमेशा भोकवा, बुद्धू, गंवार काबर कहे? वो बिहारी काबर चतुर होय? वो उड़िया काबर चतुर होय? वो तेलुगु काबर चतुर होय? सब 29 प्रदेश में 28 प्रदेश काबर चतुर होय? अउ छत्तीसगढ़िया काबर भोकवा होय? आज भी एकर लक्षण ये मेर हे। मोला बोले कुछ संकोच नहीं। काबर जेन ह पेड़ बोए रही अउ ओला कोनो डारा ल फलकावत देखबे या राउत ह कोनो डंडा में अपन गरवा गाय बर, छेरी बोकरा बर पत्ता ल गिराथे, त बुढ़वा पेड़ बर रही या पीपर रही, तेकरो बर दर्द होथे। तो मोला ये चीज के दर्द हे। ये मनोरंजन के संस्था नोहय, मैं बार बार कहत हूँ, एमे आवत हव तो चल पाछू पाछू रेंग के हमू मन का बदनाम होई। कांग्रेस में जा सकथव, भाजपा में जा सकथव, जो कि कांग्रेस में जा सकथव। आज अरविंद केजरीवाल जी आए हे, दिल्ली वाला हा यहाँ आके जगावत हे, अउ हमन सुते हन। अरे, एक ठन तो संस्था बनावव, एक ठन तो पार्टी बनावव। आज लगभग जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला बोले मत नहीं आए। जोन जोन जगह ले आए हे, ओकरा छत्तीसगढ़ीवाद फैलावा। लइका पैदा होत हे, ओला कहा छत्तीसगढ़ी में झुन गोठियाबे, ओला पैदाइशी से इंग्लिश सिखात हे। छत्तीसगढ़ी गोठिया ले तो अलग नजर देखही, देखथे भी आजकल। ओकर ले कोई वो नहीं है। अपन महतारी, अपन भाखा, छत्तीसगढ़ी में गोठियाना है, छत्तीसगढ़ी फैलाना है, चीला फरा खाना है, तो छत्तीसगढ़ी फैलही। चाउमीन अउ मंचूरियन ले नहीं फैल छत्तीसगढ़ी। खावा तो चीला फरा खावा, नहीं तो झिन खावा। अउ शाम के बेरा होथे, ज्यादा टाइम नहीं लगाओ, बहुत कन बात है। अउ कहूँ अगली मीटिंग में आहा त जरूर बात करहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो भाई बहिनी अउ मोर धर्मपत्नी ला संझा के जोहार। चूंकि समापन के बेला है अउ बोल दे हे कि समापन करना है, सभा के कार्यक्रम के समापन है, अउ आदत है थोड़किन में पेट नहीं भरे, अउ समापन मतलब थोड़किन। अउ हम जब मंच मिलथे त आधा घंटा, पौन घंटा, 1 घंटा हकन के बोलथन तब पेट भरथे। पानी पी तो पानी पी पी। तो बहुत अच्छा कार्यक्रम रहिस आज के। हमन ला ये महसूस होइस कि हमन ला अपन परिवार के साथ बैठ के हमन का करत हन, का करना चाहत हन, अउ वाकई में हमर बहिनी मन के का योगदान रहिथे हमर भाई मन ला, हमर लइका मन ला प्रेरित करे बर महतारी मन के का योगदान रहिथे। मैं आप मन ला दिल के बात बतावत हूँ, मन से बतावत हूँ। रोज तैयार होके मैं घर से निकलता हूँ। जेन दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम रहिथे, तेन दिन तैयार होता हूँ अउ अपन धर्म पत्नी ला बोलता हूँ, मोर पटका ला लान। जेन टाइम वो पटका ला लान के मोला देथे अउ मैं ओला ऐसे खांद में डालता हूँ, वो टाइम ऐसे महसूस होथे कि वो मोर आरती उतार के तिलक लगावत अउ कहाथे मने मन कि जाओ, आज जो भी आप युद्ध में निकलत हो, वो में आप विजय होके आहू। कि मोला महिला मन से प्रदान होवत हे, आपो मन ला आपके घर में आपके धर्म पत्नी, आपके महतारी, आपके बहिनी से प्राप्त होवत होही, मोला पूरा विश्वास है।